का बात बारे अब भइल कमजोरी ई कैसे भई देखत रही चंचल के का देखत रह हई ढोही के सटोरी आई बा कोनो दे द उपाय नहीं हमके बुझाए ई दवाई खाती कए गो जिला गइनी तोरा चक्कर में वीडियो कॉल पर हम हिला हिला के बिला गइनी तोरा चक्कर में वीडियो कॉल पर हम हिला हिला के बिला गइनी बर्बाद कर देलू। छूट गइल हमर नबाबी रे अब डॉक्टर भी देलस जवाबी रे सारा ई समुंदर सुखाए लागल बा नसे नसे हमर दुखाए लागल बा जन भइनी फरार हम छोड़ के बिहार खून सूख गइल हम त रंगीला भइनी तोरा चक्कर में वीडियो कॉल पर हम हिला हिला के बिला गइनी तोरा चक्कर में वीडियो कॉल पर हम हिला हिला के बिला गइनी रोगी हो गई। अब साथ नहीं देता जवानी रे साला खत्म भइल ई कहानी रे अरे जवाने सुनता गोरियावता निक चल भी चिढ़ावता बल मिले नहीं रे देह हिले नहीं रे हम अंदर से अतना ढीला भइनी तोरा चक्कर में वीडियो कॉल पर हम हिला हिला के मिला गइनी तोरा चक्कर में वीडियो कॉल पर हम हिला हिला के मिला गइनी बर्बाद हो।